जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। ओके। तो संगवारी हो, आज मोर नया गाना आथे, नया अभी मजा आएगा ना भिड़ू। नया नहीं, मतलब एक ठो गाना रहिस हे, जेला मैं हा अपन स्टाइल में, मतलब अपन वीडियो डाल के बनाए हूँ। अच्छा। त ओहा आज 12 बजे आही, त ओला जरूर देखो संगवारी हो, और लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके। तो चलो संगवारी हो, आज शुरू करथन मोर व्लॉग ले। चलो। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ छत में, और एकदम मस्त मौसम करत हे। एदे सूरज तक निकलत हे। कहाँ गिस? ए दे, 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 ए दे। एमे चमकत हे, दिखत नहीं अच्छे से। तो मस्त हल्का सूरज हे, बारिश होत रहिथे रोज, आज मस्त धूप निकले हे। मजा ही मजा है। तो अउ मैं हा छत में आ गे हूँ, ये दे। अउ मैं हा अभी खाहूँ संगवारी हो ड्राई फ्रूट, क्योंकि ये तो मेरा रोज का काम है। सब खा गए, कुछ नहीं बचा। संगवारी हो, मैं अपन ड्राई फ्रूट ला खा रहे हूँ। अब चलो मैं दिखात हूँ मोर मम्मी के किचन गार्डनिंग ला। मतलब छत में मस्त मस्त गार्डनिंग करे हे। तो चलो मैं ओमन ला दिखात हूँ आप मन ला। चलो भाई। तो संगवारी हो, मम्मी ह छत में एदे मछली वाले खद्दा जेला मैं लाने हूँ तेन में, अउ टूटहा बाल्टी मन में लगा हे। मतलब मस्त मिर्ची उर्ची का का लगा हे, चलो दिखात हूँ। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। एदे संगवारी हो, ए हरे मछली वाले डब्बा, अउ एमे लगा हे मम्मी ह टमाटर, कांदा भाजी, अतके डब्बा में का का लगा हे देखो। ये दे पाइनएप्पल, एला मैं लगाया हूँ, ठीक है, दू ठन हे एक ठन डब्बा में। ठीक है समरिया। अउ मुरई हे एक ठन में। नहीं, मैं नहीं मानता। अरे। ये दे संगवारी हो, एक ठो खड्डा हे, एमे लगाया हे मम्मी हा वही कांदा भाजी, टमाटर, अउ ये दे टमाटर फले हे, ये तो फले हे। नहीं, मैं नहीं मानता। अरे। मतलब हम अमीर होने वाले हैं। एक जमाना था जब हम भी गरीब हुआ करते थे, रातों रात करोड़पति हो गए हम। ये दे टूटहा बाल्टी मन में लगे हे मुरई, एलोवेरा, फूल, अउ ये दे संगवारी हो मिर्चा। वाओ, ब्यूटीफुल। तो संगवारी हो, ये दे, ए तरफ ऐसे पूरा लाइन से लगे हे, देखत हो, ये दे मम्मी ह लगा हे, अउ ओती का लगा हे, चलो दिखात। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। ये संगवारी हो, छत में फैलत हे लौकी, जेकर नार ह नीचे तरफ से आहे। अच्छा। अउ हे एती कोहड़ा। और एक बार, और एक बार। कुम्हड़ा, ए दे। मस्त फूले हे, अउ एक ठो फले हे, छोटू सा। माशाअल्लाह, वाह जी वाह, सुभान अल्लाह। ए मेर लगे हे धनिया, फेर ए हरे का बोलथे ला, मुरई, अउ एदे दौना पत्ता लगे हे, अउ टमाटर, एहू एक ठन टमाटर अउ धनिया, अउ ए दे, ए का हरे कोई बता सकत संगवारी हो? नहीं। याद नहीं त कमेंट करके बताहू। एला कथे कोलियारी भाजी, जे ह बड़े पेड़ होथे, अभी नानचुक हे, तो ये जब बाढ़ जाएगा ना, तो हम लोग इसको नीचे में लगा देंगे। अच्छा। ये हरे काजू, इहू बाढ़ही तहन नीचे में लगा देबो। अउ इहाँ फेर मुरई अउ ए का फूल हे, महू नहीं जानो। ओके। अउ ये दे सीढ़ी में रहे हमर तुलसी पत्ता। जे बात। वाओ, ब्यूटीफुल। मस्त है यार। तो संगवारी हो, मोर मम्मी के किचन गार्डनिंग आप मन ला कैसे लगिस, तेन ला कमेंट करके बताहू सब्बो झन हा, एको झन मत छोड़ू, ठीक है? ओके। चलो, अब मैं आप मन ला मोर छत के व्यू दिखात हूँ। ये क्या है? माशाअल्लाह। संगवारी हो, एदे मैं लेके आ गे रहेंव कमल फूल। अब एला हमन ह बड़े वाले पॉट में लगाबो। अच्छा। मतलब ऐसे छोटे से अउ एक ठो हे बनाबो, एकर बर जगह मस्त बड़े असन, ओमे लगाबो एला। तो संगवारी हो, जैसे कि अभी आप कमल फूल ला देखे हो, तो उहू ल लगाहूँ, ओकरो वीडियो मस्त वाला ही, तो उहू ल देखू। ओके। अउ आज संगवारी हो, 12 बजे मोर जे गाना है तेन ह अपलोड होही, त ओला जरूर देखू संगवारी हो, अउ ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करो संगवारी हो। ओके। तो संगवारी हो, मैं ब्लॉग ला यहीं पर खतम करता हूँ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। बाय बाय।